जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर आज के नए ब्लॉग में। त संगवारी हो, आज हमन हन खेत तरफ, अउ संगवारी हो, ए तीन ला साफ सफाई करत हन, काबर की सब्जी बोबो कहिके। अउ ओ तीन धान वान पगली। तो चलो संगवारी हो, दिखात हूँ हमन ह कैसे करत हन अभी तेला। संगवारी हो, माँ हे, अउ एकर का नाम हे, लिसु, अउ ए तीन पेमिन, अउ टिक्कू अभी खेलत हे संगवारी हो। चलो आप मन ला दिखात हूँ, ए तीन भाभी ह काम करत हे। दिखाए चलान से। तो संगवारी हो, देख सकते हो, इतना झावड़ा हे, ला अभी साफ करत हे भाभी ह। अउ ए तीन साफ करबो, ए देख सकते, ए तीन पेरा रखबो, अउ ए तीन साग सब्जी बोबो। अउ वो तीन धान हे संगवारी हो, अभी लुआए नहीं है, हार्वेस्टर देखत हन, हार्वेस्टर में लुआबो। अउ इहाँ पेरा रहिस हे, एने में अब्बड़ फुटू फुटत रहिस हे, पेरा फुटू। तो चलो ब्लॉग में बने रहो, दिखात हूँ मैं यहाँ साफ सफाई होही, ओकर बाद काबर वीडियो बनैया कोई नहीं है संगवारी हो। सब अपन अपन काम में लगे हे, देख सकते हो। कहाँ हस? कहाँ हस? हाँ? ते भी खेत कमाए ला हस? एयरटेल वाले हरे। ते भी हई, अउ काजर वाला लगाए हस कि कोयला हरे हो? मोबाइल ला धरबे? अउ कुर्सी में बैठे सब गिर जबे ता, हमर रिपेयरिंग होए वाले कुर्सी में। देखत हस तो पापा कैसे बनाए हे दे। चल। हाँ। देखत हस कइसे धरी हंसिया। चलो। चलो। संगवारी हो, हमन हा अभी पूरा काम कर डले हन, अब जाबो हमन घर। तो संगवारी, आप मन ला कुछ दिखाना चाहत हूँ मैं, यहाँ देख सकते हो, आप दिखा। पपीता पेड़ मस्त खड़े रथे संगवारी हो, हमर पपीता पेड़ ला देखो, कुछ इस तरह से हे। हवा में गिर गए संगवारी हो, बहुत हवा गरेर आइसे अउ पानी भी गिरिसे, त हमन ह ऐसे टेकनी टेका दे हन। अउ पकथे तहन मस्त मीठा लगथे। अउ सब्जी बनाए बर पेमिन ह भी धरिसे, कि भाभी ह जात हे, अभी घर जाबो संगवारी हो। अब मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।